बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। زما پاکستانیان ورونو اول د دې پیپل پارټي چیرمن بلاول بټو زرداری چې کوم دی د دې یو انټرویو راغلی پای کې کلیپ دی دا وګورئ او بیا د مسلم لیگ نون وزیر اطلاعات چې کومه ده مریم اورنګزیب د هغې یو کلیپ دی هغه وګورئ د قوم ته دا 1000 रुपया तो अमीर आदमी का जिंदगी में तो कुछ नहीं करेगा, वो भूल ही जाएगा। लेकिन वो 1000 रुपया किसी गरीब के लिए, किसी बच्चा के लिए, किसी वालदा के लिए उनका किस्मत। आज उसको हुकूमत पाकिस्तान 2000 रुपया दे रही है। हुकूमत पाकिस्तान अपना 2